वेद हमारा भेद हवय रे भाई, मैं भेद न करना ही हो। अरे, जेन वेद तोरे अंग अंग में बसे, इनको क्यों जानत नाही हो। साधु आवय आंगन में रे भाई, काला देख घहरावय हो। अरे, सोम नर नारी के छाती फटी गे, कब ला साधु संग घर ला जावय हो। ते पहुँचे बन संगी रे भाई, कोठा कोठा प्रणाम हो। ओहो, सत्य है। सभी रंग जीव तारी हरे भाई, कन्या होया बस समान। साधु संत आवय आंगन मा रे भाई, धन फागा फहरावय हो। साधु संत के भेष बना के गुरु घासीदास पुरस पिता दर्शन दे के जावय हो। दर्शन दे के जादा खोल दे अपन हृदय के भय, खोल दे अपन हृदय के भय। सतनाम गुरु भजन करव त काय होवय निर्भय। सतनाम तुही सुमरन करव साहेब सबका हिरदे म बास हो। यही बेरी आयव तोला सुमरत हँव गुरु, पूरा करव मन आस। मंगला मूरति परम सुता गुरु पद पावव निर्माण हो। आज के चौका पूरा करव साहेब छत्रपति सतनाम। कथा आरंभ होत हे चढ़ियाओ गुरु चतुर सुजान हो। तोरा चरण वंदना करेंव साहेब देह दरबारी ज्ञान हो। माला टोपी सुमरन करव गुरु, गुरु देह बकसीस हो। पल पल गुरु तोर बंदगी करव, संतो नवाये चरण शीस हो। लक्ष कोस में गुरु बसे हे, सुरता ला देह पठवाय हो। दुख संकट मोरे संतो म परही, चरण अमृत पिलाए हो। नमो नमो गुरुदेव अमरदासा, नमो गुरु बालकदास हो। सतगुरु घासीदास शरणागत, सर्वहि पाप विनाश हो। सतनाम गुण सागर भरे, संतो निकले हे जला मलनिया हो। सुनी लव अउ समझी लव संतो, संतो पिहव मत धीर हो। संझा के सुमरव आरती संत होत सुबे परिणाम हो। अंतस सुमरव गुरु सतनाम ला, सीधा करे संतो काम। संझा के सुमिरव आरती भाई, बंदना भरोसा दाम हो। मनसा वाचा कर्मणा गुरु घट मा लगायो आप श्वास हो। श्वास श्वास में भेद हवय संतो, बिथ श्वास मत खोह हो। मिनट मिनट के सुरती श्वास से सदा साहेब दर्शन होहय हो। न पाँव रूखा नहीं बुद्धि भला, मास्टर न गठरी माया बादाम हो। संतो बइठे अपंगा गुरु घासी, पद राखी लेबे सतनाम हो। मोर पद राखो सतनाम होत हे सतनाम होत हे सतनाम जय। सतनाम के भजन करे से काया होवय। छनक मन बजा दियो डंका, छनक मन बजा दियो डंका। सतनाम के भजन करे से मिट जाही शंका। सतनाम के भजन करे से मिट जाही शंका। पियो संत अमृत रस प्याला, पियो संत अमृत रस प्याला। संत अमृत बरसा दिए भाई महंगू के लाला। संत अमृत बरसा दिए भाई महंगू के लाला। अरे मन क्यों करिता अभिमान, अरे मन क्यों करिता अभिमान। हो थोड़ा दिन का यह जिंदगी है, चला जाएगा प्राण। यह थोड़ा दिन का यह जिंदगी है, चला जाएगा। सुमर मन मेरो मन सतनाम, सुमर मन मेरो मन सतनाम। अच्छा कर्मा कर चलो ता जग म चलय तोरे नाम। अच्छा कर्मा कर चलो ता जग म चलय तोरे नाम। सतनाम गुरु प्रेम रस घोला, अउ पी ला वो संतो सुधर जाही चोला। चोला। सुधर जाही चोला, उबार दिही काया, संतो समाज के अड़बड़ माया। बोले संत गुरु घासीदास की जय। यहो आरती होथे सतनाम पुरष के, तीन सृष्टि के विस्तार हो। ए यहो आरती होवे सतनाम पुरष के, तीन सृष्टि के विस्तार हो। ओ आरती होथे सतनाम गुरु के, सबका पालनहार हो। हो आरती होवे सतनाम पुरष के, तीन सृष्टि हो विस्तार हो। ये पहिली बंदना मोरे नांगा नांगिन के, नांगा नांगिन के। पहिली बंदना मोरे नांगा नांगिन के। ये पहिली बंदना गुरु नांगा नांगिन के, नांगा नांगिन के। पहिली बंदना गुरु नांगा नांगिन के। ये संतो नांगा नांगिन के हो, शेष नांग के। कि जेन्हा सतपुरष ला दे ये अवतार गुरु हो मोरे, आरती होथे सतनाम। या हो आरती होवे सतनाम पुरष के, तीन सृष्टि के विस्तार। ये संतो आरती होथे सतनाम पुरष के, सब सृष्टि के विस्तार हो। आया हुआ आरती होवे सतनाम पुरष के, तीन सृष्टि के विस्तार। ये दूसर आरती कामधेनु गैया के, कामधेनु गैया के। ये दूसर आरती कामधेनु गैया के, कामधेनु गैया के। हो दूसर आरती कामधेनु गैया के। ओहो। गैया के। ये दूसर आरती कामधेनु गैया के, कामधेनु। ये तीसर आरती हो धरती मैया के, धरती मैया के। ये तीसर आरती हो धरती मैया के, धरती। ये हो कामधेनु गैया के, कामधेनु। अरे धरती मैया के, धरती मैया के। ये हो धरती मैया के, धरती मैया। ये धरती मैया के, धरती मैया के। हाँ, सब पेड़ के अवतार पुरष हो, आरती होथे सतनाम। ए या हो या आरती होथे सतनाम। आरती होथे सतनाम। ये गा, चौथे आरती अगनी पवन के। ए चौथे आरती अगनी पवन। ये हो चौथे आरती अगनी पवन। ए चौथे आरती अगनी पवन के। ए अगनी पवन के हो अगनी पवन के। ए अगनी पवन के हो अगनी पवन। जेना प्राण के हावय आधार साहेब मोरे, आरती होथे सतनाम। ए या हो या आरती होवे सतनाम पुरष के, तीन सृष्टि के विस्तार। ये हो आरती होथे सतनाम पुरष के, तीन सृष्टि के विस्तार हो। या हो या आरती होवे सतनाम पुरष के, तीन सृष्टि हो विस्तार। ये हो पांचवे आरती चंदा सूरज के। ए पांचवे आरती समाज के हो, संत समाज के। संत समाज के हो, संत समाज के। जेन हा सुने चौका के दिशा, तारे पूरा सदे आरती होथे सतनाम के। ए हो आरती हो सतनाम पुरुष। ओहो। तेरा देहते हो विचारी। ए मोर आरती होथे सतनाम पुरुष के, सब कर पालनहार हो। ये साथे आरती अपन माता पिता के। साथे आरती अपन माता पिता। ये दे माता पिता के हो, माता पिता। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। रागी बाजा मास्टर। सात लोक ऊपर सात लोक नीचे में दुखी में हाहाकार माच गे। माच गे कहाथे जी। आज ये धरती चांद सूरज देवता अकुला गे। वाह जी वाह, वाह। बड़े बड़े संत साधु मुनि आंख बंद करके शरीर सुखा गे, माया शक्ति संसार में छा गे। छा गे, छा गे, छा गे। सती नारी मन के सत लुरा गे, चंदन तिलक नंदा गे, कंठी जनेऊ धरती में समा गे। वाह गुरु जी, वाह, वाह, वाह। ये संसार में माता नांग नांगिन शेष ला बहुत बोध हो गे। अच्छा जी। धरती माता कहे, मैं डूबूंगा संसार, ये जल थल करूंगा। या, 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 या। काबर? काबर? बड़े बड़े स्त्री एक पति में पहाना मुश्किल हो गे। कुंवारी बेटी ला 16 साल के जिंदगी अपन घर में कुंवारी अवस्था रहना मुश्किल हो गे। वाह जी वाह। बहू बेटी आए अपन पति सास ससुर के पूजा प्रथम मनाना मुश्किल हो गे। अच्छा, अच्छा, अच्छा। अइसन दुख ला। हाँ। चंद्रमा ये सूर्य देवता रात के डिप्टी चंद्रमा देवे, दिन के डिप्टी सूर्य नारायण देवे। वाह भाई, वाह, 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 वाह। जेकर शरीर में जब ज्यादा दुख होवे ना, हाँ, त काला सुपरत कराए? काला जी। ए धरती माता ले कहे, फाट जा धरती, मैं आपके गोद में शांत पा जाऊं। वाह, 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 वाह। गंगा घाट में जाके कहे, "ए समुंदर माता गंगा, हाँ, तैं मोला डुबा ले, तोर गोद में ले ले, मोला शांत मिल जही।" वाह, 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 वाह। अइसन दुख ला जब नहीं देखे सकिस ना, तब? माता गंगा नारी रूप होके धरती ज्ञान वैराग भक्ति स्तुति करे भैया। नैनी सार गंगा में 88,000 ऋषि मन प्राण गंवाए बर जब तैयारी होए। जय हो जी, जय हो जी, जय हो। जब वो पुरुष पिता ला नांग नांगिन शेष कहे, बेटा, हाँ, अरे मोर बनाए धरती जब टूटत हे त तैं का देखत हस? संसार के तोला राजा बताए हंव, चार वेद, छह शास्त्र, 18 व्याकरण में तोर नाम चलत हे। चलत हे गा। त तैं अपन नाम ला का डुबात हस बेटा? मोर नाम ह डूबे हे ते डूबे, मोला जीना खाना मुश्किल हवय। अरे मोर रूप ला कोनो देख नहीं पावय गा, अउ तोर रूप ह संसार के वेद शास्त्र में छपे हवय बेटा। छपे हवय बेटा, कहाथे। जल्दी उबारो, जल्दी उबारो, नहीं तो धरती गंगा में समाने वाला है। तो बाबा जी फेर वहां कइसे आवत हे, देख तो गा। कइसे आवत हे? पानी गिरत रहय तइसे। अच्छा, अच्छा। कतका नक नानिहों कहे। हाँ। कथे बेटा, मात्र एक चिमटी जीव ला तैं ले आबे। ले आबे कहथे जी। एक चिमटी बर नइ जांव। तब? जाय बर जाहूं। हाँ। बोझा में कड़कड़ा के नाम सबद में बांधिहंव अउ सब ला बोहि के धर के लाहंव। हाँ। बोझा के जीव भसक जाही बेटा। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे काबा में नाम सबद में पकड़ लेहंव। अरे वो खसक दिही कहाँ। आवत ल खरक रही तो मुठा में तोर नाम के दुवारा मुठा में बांध लेहंव। या उहू खसक दिस कहिथे मुठा ला। मात्र चरे मोर बर एक चिमटी, तोर लाख बर 52 ए, तैं 54 जानबे तभे वहां के जीव ला उबार पाबे कथे। अच्छा, अच्छा, अच्छा। त का कहे जानथस? का कहथे? चार प्रकार के जीव पतइस हे, मैं भले नौ बार ला उहां भटका ले लेंव, साधु सन्यासी जो भी होय, अनेकों प्रकार मोला मानिन। तब? लेकिन शब्द के भेद के मोला मालूम नहीं पता चलिस। अच्छा जी। ए बता पिताजी, हाँ। चिमटी के जीव कइसे, काबा के जीव कइसे, मुठा के जीव कइसे, अउ बोझा के जीव कइसे, एकर चारों के भेद ला बता तो कहा। तब का होवत हे जानथस? बता तो। सुना बे दे। हाँ। ये दलहा पहाड़ में गुरु रतिदास बइठे, गुरु रतिदास बइठे। ये दलहा पहाड़ में गुरु रतिदास बइठे, गुरु रतिदास बइठे। भोजपत्रा भरुआ काड़ी में लिखे, भरुआ काड़ी में। ये अंग अंग के भेद बताए रतिदास, तुका पंथी मंगल बनाए। आगा अंग के भेद बताए रतिदास, गुरु चौका पंथी बनाए। रतिदास ला गुरु घासीदास बताए। हव। एती बर गा। हाँ। गिरौदपुरी में ज्ञान भक्ति ला धर्म बताए, धर्म बताए। ज्ञान वैराग भक्ति धर्म बताए, धर्म बताए। ये धर्म ल बतावय हो, धर्म बतावय। ये बिना आगी भोजन बनाही भगती, कुछ दिन में प्रगट होहा आही। हे बिना आगी पानी भोजन बनाही दयालु गुरु, कुछ दिन में प्रगट आही। ये बेलासी में संतन दास सुनावे। ये गा बेलासी में संतन दास बतावे। संतन दास बतावे, संतन दास बतावे। ए भी संभाल। कुछ दिन में गुरु घासीदास नाम लेके गिरौदपुर में अवतार आही, वहां से निकलही हमर भंडार, बेलासी में धाम लगही गा। संतन दास बिसंभर तेली राउत मन ला चेतावत हे। अच्छा, अच्छा, अच्छा। सतनामी ला बतावत हे, हमर जो लइका ल हरिया म गड़ियाथन ना, हाँ। ये सब ला दूर करही ओ बबा हा कहत हे। दूर करही कहत हे। ए गुरुजी। हाँ। अउ कोन कोन बतावे जानथा? कोन कोन ला? ये सुखनंदन गंगादास बतावे। सुखनंदन गंगादास बतावे। ये गा सुखनंदन गंगादास बतावे। सुखनंदन गंगादास बतावे। गंगादास बतावे, सुखनंदन बतावे। सतनामे गुरु घासीदास चेताए सबो जन, चौक पंथी मंगल गाए। ए दे, जहाँ चौक बिस्तार सुनावय गा संतवन, जगह जगह गा पहुँचाए। इहाँ ले मैं जात हँव कहे बिल्कुल। हाँ। का बतावे का बेटा? बतावे? हाँ। गांव भर के जीव आही ना। हाँ। चौका मंगल, महाभारत, पंडवानी, रामायण, कोई धार्मिक ला सुनही। हाँ। अच्छा नहीं लागिस कहिके उठ के रेंग दिस, ओहे जीव बोझा के भसक गे बेटा। हाँ, हाँ। सुनत सुनत सुन लिस। हाँ। सुनते सुनते उही मेर सोत गे तेन ह काबा के जीव खरक गे। या। अउ सुनी डरिस अम्मट बिच्छल ला। हाँ। एको ठन नइ धरिस ते मुठा के जीव बुलक गे। बुलक गे। तीनों ह गय त चिमटी के जीव कोन हरे, कइसे हम पहचानहू? कइसे? अरे चिमटी के जीव वो रही बेटा। कोन ह, कोन ह? नारी से पहचान होही। कइसे? नारी गंगा घाट में जाके चुप एक वृक्ष के छांव में बैठ जाबे। कइसे? अउ गंगा घाट में जा जाके जांचबे। हाँ। नारी सतवंतिन कुल सुलक्ष्मी रही, जेन गंगा स्नान करही बेटा। वाह, वाह जी। सूर्य नारायण ला स्तुति करही, चंद्रमा ला स्तुति, धरती आकाश माता पिता के स्तुति करके नारी बाल झड़कही बेटा। हो। नारी के हाथ सिर में जब जाही ना, हाँ। ये मा जीव नामा रथे। जीव नामा रथे? जीव नामा रथे, वो पकड़ में आ गे। का चीज, कोन से जीव हे? अरे मोर अतेक बड़ शरीर ला बड़ा खोल के डंड देवत हच, अच्छा पकड़ा गे, दूसर ले कहीं निकाल तो बहिनी बहुत डंड मिल गे कहीं। हाँ। दूसर निकालही तो अच्छा चिमटी दू चार ठन एमा के ताग ला, केश ला पकड़ लिही बेटा, हाँ। अउ मारही झटका तो ओकर सहीच में आवत ला एक्सीडेंट हो जाही। हाँ। वोला चिमटी में धर के बेटा, वो अपन क्रोधित के मारे अइसे करही, वही जीव मोर चिमटी के मोर लोक मा आही कथे भैया। अइसे अब मैं चलत हूँ, त कुछ रक्षक के सामान दे दो। हाँ। कुछ रक्षक के सामान मांगेगा, अपन मन के ले जा बेटा कहे। वाह, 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 वाह। सवा हाथ के धरे डंडा। ओ। जेमा लगे रहय सादा के झंडा। छोटे से फूलबत्ती के उजाला। अच्छा। कहाँ जाथे भैया हा? कहाँ जाथे? अरे 16 अंश बनाए रहय भैया। अच्छा। जेमा सुकृत नाम के हंसा मैं सबके शरीर म पहुंचा करके सुख देहंव, आनंद देहंव कथे भाई, दुख के नंबर नहीं आवय कथे। वाह, वाह, गुरुजी। अब दोनों भाई मिलके फिर कहाँ चले हवय? कहाँ जावत हे? कैसे उड़त हे दोनों? कैसे? पवन के रूप बना के एक साथ उड़त। हाँ, हाँ, हाँ। एक साथ उड़ी त का कहत हे? का कथे? घाट में पहुंचे, हो बाबा जमराज के दरवाजा म हो। हो बाबा जमराज के दरवाजा। संतो जमराज के दरवाजा। बाबा जमराज के दरवाजा। नीचे लोहा का रखी मारे गराज, हो रामो पुर मोखन सपा। लोहा का रखी मारे गराज। अरे मोला खोटी के लगा दे बेड़ा पार, इही बेरिया आव मोर सतगुरु हो। मोला खोटी के लगा हो बेड़ा पार, इही बेरिया आव मोर सतगुरु। बाहो जमराज त्रासन करत हवय हो। जेला जमहार करत हे हाथ, सुनी कलहर जीव जहाँ रोवत हे। ये संत भाई जमराज के दरवाजा म हो। नहीं ते लोहा कारा काटा रे पिटा, गोरा मोखा गोर मोखन सपार। गुरमुख गुरमुख परसा पार होय, का होथे? का होथे? हाँ, नेंगरा साहा का त मर गे गा छेदाय, गाही राहे नंदी। तीनों के झांझरी। मोला कोई के लगा दव बेड़ा पार, बेरिया आवो मोरे सतगुरु हो। मोला कोई के लगा दव बेड़ा पार, बेरिया मोला। ये संतो जमराजा के दरवाजा म हो। हो बाबा जमराजा के दरवाजा म हो। ये संत भाई जमराजा के दरवाजा म हो। हो बाबा जमराजा के दरवाजा म हो। नहीं ते लोहा का रकावा रे पिटाय, गोर मोखा गोर मोखन का पार हो गे। लोहा का रकावा रे, गोर मोखा गोर मोखा का पार हो गे। टेंगुरा साखा तमारी के भुंजाय, गाहिरा हे नंदी नौ के झांझरी। मोरे साखा तरा हे रे भुंजाय। संतो, ये तीनों दरवाजा में हंस आने जाने में त्रासत होवत हे। त का कहे? का कहे? संतो कोनो नहीं तो छूटा तोर गोहारिया। हो बाबा कोनो नहीं छूटा तोर गोहारिया। ये गुरु कोनो नहीं तो सुने तोर गोहारिया। जहाँ घाटा पतारानी में आज कल्हर कल्हर जीवा रोवत रे। संतो सतगुरु सुने तोर गोहारिया। ओ संतो सतगुरु सुने तोर गोहारिया। हो गुरु शब्द बान लेके आय, शब्द बान। गुरु शब्द बान लेके आय, शब्द बान गुरु मारत आय। ये मकाला रे मुरछा खाय, चामरा से जीवा बाँचत हे। सतगुरु जब शब्द बान छोड़े रागी, वाह जी वाह। काल मुरछा खा के गिरे। यमराज ह मुड़ ल मोह के वापस हो गे। अच्छा गुरु। जीव हे तेन ह जम अउ काल में लपाट गे। तब अमृत भोजन हे आहार, धन्य धन्य मानव जीव। अमृत भोजन हे आहार। ओ जहाँ अमृत भोजन हे आहार, धन्य धन्य मानव जीव के। कोई फूल आहो फूल पहाड़ महारा उड़ी जाय, कोई फूल फूले संतरा। कोई फूल फूले संतरा, कोई फूल फूले संतरा। जमराज के बाजुर कुटेला, बाजुर कुटेला, 52 बिछी काई झार हो। पापी अउ साकत ला वही म ठठावय, जइसे लोहा ला कूटथे लोहार हो। सतना एक नाम गुरु ज्ञानी हा छोड़े, नाम लेवत 10 नाम हो। सतनाम के सहज हंस जीव के करथे उबार हो। जब वहां से अष्टकाली 21 हाथ के खड़ग लेके दौड़ गे। अच्छा। 70-70 दूत तीन बार मोर पति तपसी करे हे। हौ। तीन लोक के मालिक हमन अन, तैं कोन हस अवइया जवइया आने वाला, बोल। तेल ले बता मोला कहत हे। राज मेरा है, राज मैं हूँ। अइसे? माता। हाँ। लेकिन मोला मृतलोक जाना हे, तोरो पिता हे, मोरो पिता हे। हाँ। अउ पिता के नाम वहाँ मृतलोक में छप गे, ओला जल्दी लाना हे हमन ला। अच्छा। जान दे कथे, नहीं नाकन देवंव, अरे जमराज नाकन दे दिस, मोर पति नाकन दे दिस। अब मैं नारी के जात हूँ, 21 हाथ के खड़ग निकाल के जीभ आर करके आहार कर दूँ कहिके दौड़े। तीनों बार खड़ग ल चलाए, 1.25 हाथ के डंडा में झोंक दिस। हाँ जी, हाँ जी। 1.25 हाथ के डंडा 21 हो गे, 21 हाथ के खड़ग 7 हाथ हो गे। वही जगह सहज हंस नारी ऊपर हाथ नहीं लगावंव कह करके निकल गे। मूर्छा पर गे अष्टकाली भैया, हाय हार गेंव कहिके मूर्छा के खुलती में सत सुकृत ला ग्रास लीस गा। अच्छा। ग्रासे बर ग्रासिस, लेकिन वो सतनाम के ध्यान बैठ के जो सुकृत नाम के जीव हंसा हे। हाँ। वो सतनाम, सतनाम साहेब गुरु कहे तो नाम के आगी मिले रहिस शरीर में। अच्छा। त उही में नाम के सुमरन करत हे। अइसे? माता अष्टकाली कहे, भैया तैं चले जा, लेकिन मोरो बिनती ला सुन ले कहे भाई। मोर पार ला देखेस, नाके बर नाकत हँव कथे। काहे? सुन सहाजन। हाँ। पाय खेलाय बर तोर बालका आंव, संहार करे के बेर मैं कालका आंव। वाह, वाह जी। संसार ला प्यार करथों तो मैं बेदी आंव, संसार के पूजा करे के मैं देवी आंव। वाह, वाह, वाह भाई। पापी ल मार गिराहंव, भक्ति शक्ति दिलाहंव। मैं संसार के पालनहारी आंव, मैं संसार भर के महतारी आंव। मोर से सृष्टि के पैदा होय हस, लाल हा मोरे अउ सादा हा तोरे, जा भैया जेठ। वाह भाई वाह, वाह, वाह। अइसे जब कह करके अष्टकाली वो जगह ला अपन दे दिस, तब? फिर सहाजन कहाँ आगे? कहाँ आवत हे जी? अमेरिका में आगे। हाँ जी। तो अमेरिका में आए के बाद में सत सुकृत हा अब संत के चरण में गिर गे हवय, दोनों भाई भेंट होइस त। तब? फिर कहाँ आवत हे गा? कहाँ आवत हे जी? निरंजन जाल पसार ग संतो, निरंजन जाल पसार जी। निरंजन जाल पसार, निरंजन जाल पसार। ये निरंजन जाल पसार ग संतो, निरंजन जाल पसार जी। निरंजन जाल पसार, निरंजन जाल पसार। ये कोटि न तो ब्रह्मा बने गा, 10 लाख कन्हैया, 360 शंभू बने। कोटि न तो ब्रह्मा बने गा, 10 लाख कन्हैया, 360 शंभू बने। सब जीव के तड़फैया, ओकर ए गा मनैया। मन बाबू राजी, जो न माने मन बाबू राजी। संगवारी भाई। मन बाबू राजी, जो न माने संगवारी भाई। नाम भजो नर प्राणी गा, यही राती न के जिंदगानी गा, सतनाम भजो। सतनाम भजो दोनों प्राणी गा, तोरे दो दिन के जिंदगानी गा, सतनाम भजो। ए निरंजन जाल पसार ग संतो, निरंजन जाल पसार जी। ए निरंजन जाल पसार, निरंजन जाल पसार। कोटि न तो ब्रह्मा बने, 10 लाख कन्हैया, 360 शंभू बने। वाह, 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 वाह। अरे संसार में ओकरे मनैया हे सहाजन। काकर? मोर पति जाल फैलाए हे, मैं जगह जगह घाटरी बांधे हूँ। सुन सहाजन भैया। हाँ। तीन लोक ले ब्रह्मा, तीन लोक ले, अउ अनेकों लोक ले कृष्णा। अच्छा, अच्छा। तीन लोक ले विष्णु, तीन लोक ले शंकर, तीन तीन ठन नरक में नौ ठन नरक तो ओकरे हो। अउ तोर एक ठन नाम क्या चलेगा? का चलही? त का कहे जानथस? का कहे? अरे बिना मासित्र साहू हंसा, तब नहीं भेजों बैकुंठपुरी बासा। अइसे सुन देवी। अच्छा, अच्छा। मांस मछली भक्षण करही जो आहारा। अरे 64 जोनी लगी धियां तारा। एक जोनी कोन कहाय, अगर मोर बात ला नहीं मानही ना, हाँ। वो गिद्ध के रूप में वो उड़त रही, ओला भोजन नहीं मिले। अउ मोर बात ला मान जही ना, जेकर बर अनेकों सुखी, अनेकों संत के दर्शन, अनेक प्रकार के ओला भोजन के व्यवस्था होही। वाह, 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 वाह। अतका बात ला सुन के त का कहे? का कहे? अरे मेरो हे 84 फांसा, अरे एक नाम के क्या है प्यासा। अरे देखे मोर रूप ला। हाँ। बड़ा नारी मेर लड़त हस कथे गा। अरे मोर एके ठन कलक पार नहीं पाबे। तब? मैं, मैं कहिथस नारी। हाँ। नारी ऊपर हाथ नहीं लगावंव मैं। मोर मेर शब्द ह काफी हे कथे। काफी हे कहाथे। अइसे? हाँ। अइसे जब बताए ना, हाँ। मैं नारी, मैं नारी हूँ, महानारी कौतारी हूँ कहिके, अउ रूप ला 64 कला ल बढ़ा दिस गा। या। मार आँखी ला आके चुनी छरिया दिस। भयंकर रूप दिखे ल धर लिस कहिथे। आओ। सहजन सोचथे अब चौकस करे लागही कथे। अच्छा। एकर चुंदी मुड़ी छरिया गे, बड़े-बड़े आँखी गटरा गे। हाँ। अउ अइसने मोर नाम पिता के डंका चलही, तहाँ जम्मा चौका के आसन वासन ला घलो बुझवा डरहूँ। वाह, वाह, वाह। तो उही में कहे सुन, अरे एक नाम ले करिहौं असा, अउ काट दौं 84 फांसा। फेर वहाँ कइसे चलत हे? कइसे? मैहरवा मोरे आगी लगे वो, मैहरवा में आग लगे। मैहरवा मोरे आगी लगे हो, मैहरवा मोरे आगी लगे। ए मैहरवा में आग लगे हो, मैहरवा में आग लगे। ए मैहरवा मोरे आगी लगे हो, मैहरवा मोरे आगी लगे। मोरे कोने शादी रचाही, मैहरवा मोरे आग। ए दाई मोर मर गे हो, ददा मोर मर गे। ए दाई मोर मर गे हो, ददा मोर मर गे। ए भाई मोर मर गे हो, भौजी मोर मर गे। ए भाई भौजी मर गे हो, भाई भौजी मर गे। ए मर गे हो, भाटो मोरे मर गे। ए बाबू, त भजन ला काला सुनाबे, दाई मर गे, ददा मर गे, दीदी मर गे, भाटो, भैया, भाभी, काकी, अब मामी ममा घला मर गे कथस गा? बता तो। तो सुनत हस। अउ का कहत हे? ये दूल्हा मोर मरी गे हो, मड़वा उजर गे। दूल्हा मोर मरी गे, मड़वा उजर गे। दूल्हा न मरी गे हो, मड़वा उजर गे। दूल्हा मर गे, मोर मड़वा उजर। मोर बराती वापस जाही मैहरवा में जाके मोर जहाँ। रे बराती वापस जाही हो सीधो, मैहरवा मोरे आग लगे। भाई, का कहथे, दुल्हन मर गे, मड़वा मर गे, कोन मेर गे जी? कोन मेर? एमा दया हे, तेनो मर गे। अउ? दाई ददा के मतलब एमा दया, तेन मर गे। अच्छा, अच्छा। ठीक है। हाँ। भाई, भाव घला मर जथे। हाँ। एमा भविष्य भरे हे, ज्ञान गंगा से भविष्य भरे, तिहू मर जथे, भाई, भाई। हाँ। धरम भूत रथे, तेन मर जथे। अच्छा। एमा भाई भौजी, दीदी, सुनत हस? हाँ। दान करे बर रहिथे, तेनो ह छूट जथे। भाटो, सुनत हस? ये भाग घला ह खुल जथे। कर माई मन काकी का काय। अउ सुनत हस? हरदी तेल कोन चढ़ाही? दुल्हन ह मर गे, मड़वा उजर गे, श्वासा छोड़ दिस, तहाँ लेग के भैया मरघटिया म डाल दिस, सब्बे कठियारा मन वापिस आ गे। आगे। का बा? सुनत हस का? ओकर नहीं, मोर जी छूटही का? हाँ। सब कोनो फेंक दिस, तहाँ वापस आ गे। ये मान हे तेन ह मर गे, ये बिचारी मान ह तेन ह चल दिस भैया। मरइया मर गे, मोला का करना कही? एती का होवत हे, सुनत हस? हाँ। मन ला सोच के सहजहंस कहाँ पहुँच गे? कहाँ पहुँच गे? पहिली पहुँच गे कैलाश में भाई। वाह भाई, वाह, वाह, वाह। भगवान शंकर अवघड़ दानी ये भर्रस भर्रस दान दे के वहू भुगतत रहय। या। भगवान शंकर ह कैलाश दानी, अवघड़ दानी, वहू बहुत भूतपात रहय, पार्वती के मारे परेशान रहय। परेशान रहय वहू ह। गांजा भांग पियय त वहू त मान्यता नइ रखे रहिस, देवता हे तो का भइस गा? हव। हे ना? सही बात हे। ज्ञानी गुरु के चरण परिच, ओकर नशा ह उतरिच, खुलिच, कथे, "बबा, महू ल उबार ले गा।" या। काय करत हे? अरे गांजा भांग दारू के मारे अत्याचारी हो गे। हव, उबारन तो बता, नइ संभाल सकत हे। हे ना? का? जा बाबू, मोर भक्ति होही ते तोर सर्प बिच्छी चाब दिही ना, तभो ले जहर नइ लगे, मोर आशीर्वाद हे कथे। वाह जी वाह, वाह। वहां ले फेर कहाँ आ गे? कहाँ? ब्रह्मलोक में आ गे। हाँ। ब्रह्मा चारों वेद के लिखई के मारे ककरो दुखी, ककरो आँखी कान नहीं, ककरो गोड़ हाथ नहीं, अरे ककरो नाक नहीं, ककरो मुड़ी टेड़गा, ककरो करम में भीखमंगी, ककरो करम में महान राजा, ककरो वने में रूपवंती लिखे रहय वो ह। अच्छा, अच्छा, अच्छा। वहू ला फुरसत नइ रहय गा। वाह गुरुजी, वाह, वाह, ब्रह्म के ऊपर में घला दोष आगे, वहू ला पूछे, हाय हाय ब्रह्मा करत रहय, कथे भैया ज्ञानी गुरु पहुंच गे, वहू ला मोला उबार ले। वाह भाई वाह, तोला वाह। का के दुख हे? अच्छा। महू कोनो साधे रहिस ना। हाँ। त्रेता द्वापर बने हे जेमा गा नारी अहिल्या के सती ला डुबाए हंव। वाह, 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 वाह। ओकर पाप महू ला हे। आगे हे। अरे गुरु के सामने उठा दे त तोरो पाप ला मोर चरण म धो दे, तहूँ ये तर गे कइसे? विष्णु लोक में चले भाई, विष्णु भगवान कहे, हाय, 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 महू बिंदावती के सत ला डुबाए हंव। एकर पाप ह मोरो में आहे, करिया गोरिया ठिकाना नइये भैया। वाह, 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 वाह। ओकरो पाप ला चरण म धोए। जय हो, जय हो, जय हो। हमन भुई के भार ला नइ उतारे सकेन, तोरे दरी उतरही जा। जा कहि दिस। हमरो मन के आशीर्वाद हे, ते जन्म लेबे देबे, हमन फूल के बरसा करबो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, लक्ष्मी, पार्वती, सरस्वती, वाह, चारों मोर नारद बीन बजाही, कूद कूद के नाचबो देखबे। वाह, वाह, वाह। भगवान विष्णु ह शरण मांग के आज ओकरो बर, अउ सुन तो एक दिन समय में मैं तोरे गर्भा में आहूं। वाह भाई, वाह, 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 वाह। अइसे सही कहात हस। हाँ, देखबे न ते जन्म लेबे, हम तोर गर्भा म आके सब्बे रूप ह छूट जे, हमू ल गुरु मानही। आशीर्वाद हे कथे। तब? वहां ले फेर कहाँ आगे भैया? कहाँ? आते उबारते उबारते का बतावंव बबा, जेने मेर बइठे वइसने नाम धरे गा। अमेरिका में यह बाबा किहिस, पाकिस्तान में गुरु नानक कहि दिस भैया, कुरुक्षेत्र में हरदास बाबा किहिस हे, शिला पत्थर गांव में सत्य शिरोमणि कहि दिस गा। या गुरुजी, या, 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 या। अमृतसर में अमरदास कहि दिन भाई। वाह भाई, वाह, वाह जी। कुरुक्षेत्र मैदान में हरदास साहब कहि दिस। अच्छा। जमुना नदी किनारे में उपरिस ज्ञानी गुरु भाजी। तब? रामलाल केवटे मन सतगुरु कहिके उहू मेर दर्शन मांग के गिरौदपुर में जनम धरबे मोर दर्शन होही, मछली जोनी तुंहर छूट जही कहे। वाह भाई, वाह, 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 वाह। गुरु बाबा आपके ध्यान देते। हाँ जी। अउ आए बर आए हे ना। हाँ। इलाहाबाद में ओकर जगह दिखे भगवान कृष्ण तो हाय हाय आधा गोड़ आधा हाथ कते कते। वाह जी वाह, वाह, वाह। आग लगाइन बहेलिया अर्जुन, आग नहीं लगे रहय द्वापर जनम के कन्हैया। गंगा घाट जगन्नाथ में बोहाय रहय, वो लहरा में मार मार के रिगरा में फेंक देवय। ये बात। तोला शांतिच नहीं देवंव का। अच्छा, अच्छा, अच्छा। धर्मराज नहीं लड़ंव, नहीं लड़ंव किहिस, तब ओला चक्र सुदर्शन म मार के राज देहंव केहे हवय। या, या। 308 पाट नारी संसार के सती ल तैं डुबो के धरे। हाँ। मैं तोला शरण नहीं देवंव कहिके। नहीं देवंव कहि दिस। लहरा में बोहवा बोहवा के ओकर बर मंदिर बनावय गा। मंदिर बनावय, ओला उजार देवय। 27 बार भगवान कन्हैया ला डुबा दिस, 28 में ज्ञानी गुरु गर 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 आवत हे। आवत हे। तोला कोन कहय मानुष देही गुरु बाबा, कोन कहय मानुष देही। उड़त हस पवन सनेही गुरु ज्ञानी, कोन कहय मानुष देही गा। उड़त पवन सनेही गुरु मैं, कोन कहय मानुष देही। गुरु ला कृष्ण पुकारन लागे, कोन कहय मानुष देही गा। तोर शरण में रास्ता देखाथंव। तोर तड़फत हवय देह गुरु बाबा, कोन कहय मानुष देही। कोन कहय मानुष देही बाबा, देह पवन सनेही, देह पवन सनेही बाबा, तोला कोन कहय मानुष देही। बिनती करे। वाह भाई। बाजा मास्टर। हाँ। जेन ल भगवान मानथे, हाँ। ये मानव समाज मन, न ओकर हाथ नहीं, न पैर नहीं, अउ? वो कामा रक्षा करही? कामा करही? गंगा परन करके 85 पवन के ताकत लेके आहंव उहां। या, या, या। तोला मारिहंव हला झुला के कंकड़ कुधरी, तोर मनइया ल मानिहंव, तोर मिस्त्री ल मानिहंव, कंकड़ में कंकड़, कुधरी में कुधरी, पानी में पानी, धूर में धूर मिलावत लेगिहंव। वाह, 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 वाह। ये संसार, मृतलोक संसार बस्ती ल डुबा दंव। अच्छा जी। अइसे गंगा प्रण करके चल दिस। का? गंगा के चिन्ह, अरे मोला मार लेती। हाँ। मोर मिस्त्री ल मार लेती, ये मंदिर बनाए तेला मार लेती, त पूरा संसार ला मारहूं कथे। का? बड़ा, अब बचा बचा के रेती पारही लोग लइका नानमुन, त ना मोर हाथ नहीं, ना मैं गोड़ नहीं, कामा बचा। कामा बचाहूं कहाथे। हे महापुरुष। हाँ। उही मेर के हे। ये लहर गे गा लहर गे बबा, तोरे नाम के निशानी। ये लहर गे गा लहर गे, तोरे नाम के निशानी। ये लहर गे गा लहर गे बबा, तोरे नाम के निशानी। ये लहर गे गा लहर गे बबा, तोरे नाम के निशानी। ये लहर गे गा लहर गे, तोर नाम के निशानी। ये लहर गे गा लहर गे साहेब, तोर नाम के निशानी। ये लहर गे गा लहर गे बबा, तोरे नाम के निशानी। ये लहर गे गा लहर गे गुरु, तोरे नाम के निशानी। ये गंगा परन के देखे ये हे बाबा, टूट गे मोर अभिमानी, टूट गे मोर अभिमानी। ये जेन बड़े बड़े साधु संत हे, तोर भक्ति गुरु जानी, तोर भक्ति साहेब जानी। गंगा माता आवत हे गुरु। गंगा माता आवत हे बाबा, तैं हवस ज्ञानी। ये लहर गे गा लहर गे बाबा, तोर नाम के निशानी। ओहो। ये दे। गोटानी धर के बाबा जी आसन मार के बइठ गे भाई। वाह, वाह जी। सुरती श्वास चढ़ गे भइया, चारों पंडा मन आगे, मंदिर में उजाला छा गे। छा गे भइया, छा गे। दुरिहा ले आके देखथे, देखो तो जी। कइसे? अरे चकवा। हाँ। काय रे भकवा? का हो गे? अरे काय रे तकवा? हाँ। अरे सुन तो रे लखवा। हाँ। काय रे? अरे देख तो मजीर हा कइसे बरत हे आज जगह जग भइया। का होगे, का होगे कि ठीक? पहिली नंबर में एक आदमी देखत हरे नया सिस्टम के मंदिर में भाई। वाह, वाह जी। अउ आज के मंदिर हा कइसे नइ बोहाए भइया, रोज के मंदिर हा बोहा जत रिहिस गा। हो। बने ओ दिन के ऐना जानथस बाबू? कोन दिन के? अरे बने दुरिहा ले तस्मा लगा के देखई। अच्छा। अरे माथा में ओकर सादा सादा हे रे भाई, कर में वह कंठी हे गा, खांध में जनेऊ, पाँव में खड़ऊ, वहा गोटानी धरे, एक हाथ में लोटा घलो कमंडल। या, या, या। ओकरे सेती काय रे आज मंदिर ह नइ बोहाई। ओ। हाँ भइया, अइसे तइसे देखा चारों पंडा नजीक में आ गे। तीरे में आगे पहुंच गे। भगवान कहाँ हे रे? कति बर गए? त कथे, झांक के, अउ ओकर पाछू में नींद पर गे जी। हाँ। अब मेन दरवाजा में ये कहाँ के साधु संत मनखे आके बइठ गे। हाँ। नाके के जगह नइ रहय। हाँ। प्रेम के साथ भगवान कन्हैया नींद सोए हवय। हो। श्वास चढ़े का कहाथे, बुह बबा, साहेब गुरु सतनाम, साहेब गुरु सतनाम, साहेब गुरु सतनाम। चारों पंडा समान ला मड़ा दिस, कान में लगा के सुनय ओकर जबान ला। वाह, वाह, वाह जी। अरे बरकंदास, काय रे करकंदास? अइसने नाम कोनो मेर सुने हव रे? नइ सुने हन भइया, नया नंबर के नाम, एकरे सेती मंदिर नइ बोहाय। ओ, सतनाम। भगवान कन्हैया कहाँ हे? ओकर पाछू में नींद सुत गे, नींद पड़ गे, उहू नइ सुनत हे। हाँ। त का कथे भइया, दुनिया में सुने भइया, ब्रह्मा नाम, विष्णु नाम, शंकर नाम, अच्छा। राधा कृष्ण के नाम, गौरी गजानन, महामाया, बजरंग बली नाम सुने, अइसन नाम ला आज पहली बार सुनत हवन। पहली बार सुनत हंव कहाथे। ए साधु। कइसे? अरे जल्दी दरवाजा ला छोड़, नहीं ते एकाक मुटका परही कइसे। या। साधु संत जब लहुट के देखय भइया। अच्छा, अच्छा। इकर तन में बुद्धि नइ हे। हाँ। ज्ञान नइ हे, विवेक नइ हे, सोच नइ हे। हाँ। भकाभक मार दिही त का कर लेहूँ, साधु संत आदमी अपमान। हाँ। अइसन कह करके हाँ। मन ल जब ध्यान ल खोजिस, चार मुटका देखथे ना। हाँ। हाँ, त उही मेर कहिस, एक दिन के सगा, दू दिन के उपाही, तीन दिन कोनो जगह में रही, फोकट के अपमान कहाही, चल बाबा साधु संत। या, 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 या। वो रेंगिस त भगवान कन्हैया के नींद खुल गे, खसर बसर चारों मुड़ा टमड़े लगिस, खजुवाए लगिस। टमड़े लगिस। अच्छा। बेंजो मास्टर ओकरे से जी चटपटावत हे। चारों पंडा मन के रोग में चमत्कार होगे, कोनो ल चिकनी होगे, कोनो ला अंगरू ठुठू होगे, हाँ। कोनो के गोड़ हाथ अतेक फूल गे, हाँ। अउ कोनो अतेक बड़बा छप्पा छप्पा छेना असन असन दांत होगे। हो। भगवान कन्हैया देखथे, मार डरे, तुमन मरइया त मरइया, तुंहर पुरखा सहित ल मार डरे, मंदिर ह बन गे, अब दर्शनिक लगही, ततका तुंहर पांय परही, तहां सबके ममावत जाही। हाँ। जाओ साधु ल बला के लाहा, ओकरे पूजा हे, ओकरे सम्मान हे, ओकरे मान हे। हाँ। ओही के जगह में भुईं के भार उतरही। हाँ। हमन तो खून के धार बहावत बहावत आए। हाँ। चारों पंडा जब गए, भगवान के बात ला मान के दौड़े, साधु साधु कहत मारही कहिके, अउ लपर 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 ओकर का हे महापुरुष के गा। हाँ, गर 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 धार उड़े लगे। या, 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 या। साधु मन अड़कट्टा दौड़ के भर्रस भर्रस, सुन तो बबा, सुन तो बबा, सरन हन कहि गिर। हाँ। सरन के आय ल मरन थोरे अब देव। हाँ। काय बाबू हो, बबा उही मेर चल भगवान कन्हैया भेद ल बतई, तोर हमन चरण म आबो कथे। हाँ। मैं अइसे नइ जाऊं। त? सेत के गद्दी बिछाय, आसन जोत जलाय हे तेला, अउ मेर जल अमृत मड़ा तब जाहूं। चारों पंडा मन सेत के आसन बिछाइस, घीव के जोत जलाइस, पान परसाद माड़े रहय। वाह, वाह, वाह जी। अब पंडा मन ला फेर उही मेर कइसे चौकस करत हे। ए भजन। बोलिए बाबा गुरु घासीदास की जय। ओ बेर गुरु ज्ञानी फेर कइसे महिमा देखाय हे, त पंडा मन ओला का कहिथे? का कहाथे? जगन्नाथपुरी मा गुरु बाबा। अच्छा। सत्य के महिमा दिखा दिए ना। जगन्नाथपुरी मा गुरु बाबा, सत्य के महिमा बताए। सत्य के महिमा दिखा दिए हो बाबा, सत्य के महिमा दिखा दिए ना। सत्य के महिमा दिखा दिए ना, सत्य के महिमा दिखा दिए ना। ये सत्य के महिमा दिखा दिए हो बाबा, सत्य के महिमा दिखा दिए ना। ये सत्य के महिमा दिखा दिए हो बाबा, सत्य के महिमा दिखा दिए। जगन्नाथपुरी मा गुरु बाबा, सत्य के महिमा दिखा दिए। जगन्नाथपुरी मा गुरु बाबा, सत्य के महिमा दिखा दिए। बाबा सोए रहे मंदिर के मुहाटी मा, मंदिर के मुहाटी मा। ये गुरु बाबा सोए रहे मंदिर के मुहाटी मा, मंदिर के मुहाटी मा। ये गुरु बाबा सोए रहे मंदिर के मुहाटी मा, मंदिर के मुहाटी मा। ये गुरु बाबा सोए रहे मंदिर के मुहाटी मा, मंदिर के मुहाटी मा। ये मंदिर डहर पाँव रहे, कइसे पापी चले जाबे कहाथे तब। अइसे नहीं गा बाबा। हाँ। ए पापी के मंदिर ला मैं नहीं बनन दंव बाबा। अच्छा, अच्छा। ए पापी के मंदिर ला नहीं बनन दंव कहे। तब? नहीं बेटी। हाँ। अरे मोर चरण ला छू के तैं जाबे ना। तब? एकर पापी के दर्शन भले मत करबे, मगर मोर मंदिर के चरण के दर्शन कर लेबे। कर लेबे कहाथे गा। उही दिन ला गंगा मैया उतावला हो जावे। उही दिन ला गंगा मैया उतावला हो जावे जी। ए, उही दिन ला गंगा मैया उतावला हो जावे जी, उतावला हो जावे। उही दिन ला गंगा मैया उतावला हो जावे जी, उतावला हो जावे। चंदन खड़ाऊ माढ़े बाबा, बेटा के सोटा गड़े बाबा। चंदन खड़ाऊ माढ़े बाबा, बेटा के सोटा माढ़े। ए जगन्नाथ बाबा, जगन्नाथ बोले गुरु बाबा, सत के महिमा दिखा लिए ना, सत के महिमा दिखा लिए ना, सत के महिमा दिखा लिए ना। चारों पंडा मन के अभिमानी अब टूट गे। अच्छा, अच्छा। फिर वही मेर कैसे चौकस करत हे भाई? कैसे? पहली चौका कहाँ पर किन्हा, कौन हंसा को दक्षा दिन्हा, कौन हंसा पावे परवाना, कै पलंग के भार चलाना, अब बोहौ पृथ्वी के भारा, अब मैं चलत हूँ लोक द्वारा। वाह, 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 वाह। रुक जा, रुक जा, रुक जा। हाओ। कौन कहे? कौन? एक तो ये जनम में मैं भुगतत हूँ, तो मोरो इशारा ला सुन ले कहे। सुन ले भैया। कहे। त का कहे? का कहे? कच्चा आसन हवय हमारा, न बो सकन पृथ्वी के भारा, पक्का आसन करो हमारा, तब बोहौं पृथ्वी के भारा। वाह, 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 वाह। पान नारियर गुरु मालूम किन्हा, लिख के गुरु बीड़ा दिन्हा, सतनाम के सही करिहौ गोठ, काल नाग के तन म नइ आही चोट। राई भर परवाना पाहू, सतनाम के पंथ चलाहू, साहेब गुरु सतनाम कहिके गला लगाहू। वाह, वाह, वाह। बोलिए साहेब गुरु घासीदास की जय। दूसर चौका कहाँ पर किन्हा, कौन हंसा को दक्षा दिन्हा, कौन हंसा पावे परवाना, कै पलंग के भार चलाना, अब बोहौ पृथ्वी के भारा। वाह, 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 वाह। तब मैं जाहूँ लोक द्वारा। अच्छा, अच्छा। कहे बाबा, हाँ। नहीं बोह सकौं पृथ्वी के भारा, कच्चा आसन हवय हमारा, पक्का आसन करो हमारा, तब बोहौं पृथ्वी के भारा, पान नारियर गुरु मालूम किन्हा, लिख के गुरु बीड़ा दिन्हा। वाह, वाह, वाह। सतनाम के करबे गोठ, काल नाग के नइ आही चोट, 100 साल से तैं रहिबे लोट पोट, जा बेटा मोर आशीर्वाद हे। वाह भाई, वाह, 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 वाह। दो पंडा ला चौकस कर दिस। हाओ। तीसरा नंबर के पंडा फिर तैयार हो गे। तैयार हो गे। तीसर चौका कहाँ पर किन्हा, कौन हंसा को दक्षा दिन्हा, कौन हंसा पावे परवाना, कै पलंग के भार चलाना। या, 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 या। तीसर चौका धरती पर किन्हा, ब्राह्मण हंसा को दक्षा दिन्हा, ब्राह्मण हंसा पावे परवाना, आठ पलंग के भार चलाना, अब बोहौं पृथ्वी के भारा, अब मैं जात हूँ लोक द्वारा। वाह, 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 वाह। ब्राह्मण नाम के हंसा कहे, नहीं बो सकौं पृथ्वी के भारा, कच्चा आसन हवय हमारा, ना बो सकौं पृथ्वी के भारा। वाह, वाह। पक्का आसन करो हमारा, तब बोहौं पृथ्वी के भारा। पान नारियर गुरु मालूम किन्हा, लिख के गुरु बीड़ा दिन्हा। वाह गुरुजी वाह। सतनाम के करबे गोठ, काल नाग के नइ आही चोट, 100 साल सर रहिबे हीरा कस मोल। जय हो। तीसरा नंबर के पंडा ल चौकस कर दिस, छुआछूत भेदभाव कोई ल झन मानबे, आज तक मानो मानो एक समान मान। एक समान कहि दिस। चौथे चौका फेर कहाँ करत हे? कहाँ? चौथे चौका अधर पर किन्हा, कवट बड़ा हंसा को दक्षा दिन्हा, कवट बड़ा हंसा पावे परवाना, चार पलंग के भार चलाना। या, या। अब बोहौं पृथ्वी के भारा, मैं चलत हूँ अब लोक दुखारा, ना दिखौं तुँहर नजर हमारा। या। अब ये दर्शन ल नहीं पावत हे, मैं यहाँ से चलहूँ कथे। अच्छा, अच्छा। कच्चा आसन हवय हमारा, ना बो सकौं पृथ्वी के भारा, पक्का आसन करो हमारा, तब बोहौं पृथ्वी के भारा, तब तैं जाबे तोर लोक द्वारा। जय हो, जय हो, जय हो, जय हो। अइसे, तब उही मेर का कथे भैया? का कथे? पान नरियर गुरु मालूम किन्हा, लिख के गुरु बीड़ा दिन्हा। पांच नाम के धर ले गठरिया, छोड़ देबे तैं जगह जगह संत के दुवरिया, अउ जा जाबे भव सागर से तैं परिया। वाह, वाह, वाह। पांच बार ठप्पा लगाइस, चारों पंडा ल चौकस कर। जय हो, जय हो। स्वच्छम चौका गुरु ज्ञानी सौंखे, स्वच्छम प्रेम चौका, पांचवें नंबर के चौका करत हे भाई। एकर नाव धर देबे, सुनो पंडा हो कही। का? तुंहर शरीर ह सही आगे। हाँ। सेत खाम। अउ? तुंहर विजय प्राप्ति होगे। हाँ। विजय खाम। अउ? अउ तुमन ला जय जयकार होगे, एकर नाव रख दे हव जैत खाम। जैत खाम रख दे। सेत ध्वजा स्वच्छम चौका, सेत ध्वजा ला टांगिस। हाँ। अउ ये लहरही गा, जहाँ मंदिर के दर्शन होही, आज से ये मंदिर ह नइ बोहावय। नइ बोहावय। अउ आज से गंगा परेशान नइ करे। ये चरण खड़ाऊ ल पाही अउ वापस चले जाही लहरा ह कथे। अच्छा। लहरा ऊंचा आवय कहे। हाँ। चारों पंडा मन अउ ज्ञानी गुरु ह कहाँ चले, इलाहाबाद आ गे। अच्छा, अच्छा, अच्छा। ज्ञानी गुरु के गेल चारों पंडा का कथे? का कथे? सुन तो जी, देखव तो कइसे करत हे ऊपर कुती ह कथे। कइसे? अरे गरुड़ सही लफर लफर करत हे भइया। वाह, वो वाह। तीनों खाम के नाव ला छोड़ दीस, गरुड़ खाम ओमा लिख दीस, वो खम्हा गड़ाए रहय तेमा गा। या, या, या। बरन्नी बीमारी कटिस, अउ चवन्नी बीमारी कुष्ठ आके पंडा मन के पैर हा फूल फूल के उही मेर रहि गे रे भाई। वाह जी वाह, वाह। जगन्नाथ के मंदिर बन गे। हौ। आखिरी दर्शन करे लगिस, पंडा मन के चरण ला धो के पी जा, छत्तीसगढ़ अउ संसार सागर में ए रोगी बीमारी हा पूरा नइ कटे। या, या। गोरे ज्ञानी गुरु संत खोजी साहेब की जय। जय। हो जिनगी में नइ भुलावंव साहेब तोर दे गुरु ज्ञान ला। जिनगी में नइ भुलावंव बाबा तोर दे गुरु ज्ञान ला। जिनगी में नइ भुलावंव गुरु तोर दे ज्ञान ला। जिनगी में नइ भुलावंव बाबा तोर दे ज्ञान ला। कठिन तपस्या संत बर करे, कठिन तपस्या संत बर करे, लाए तैं सेत के निशान ला। जिनगी में नइ भुलावंव बाबा तोर दे ज्ञान ला। जिनगी में नइ भुलावंव बाबा तोर दे ज्ञान ला। ये इलाहाबाद में बरजे बाबा दार चाउर डालत ला, दार चाउर डालत ला। ये गरीब ला देवा के बाबा सही करे हालत ला, सही करे हालत ला। ये इलाहाबाद में बरजे बाबा दार चाउर डालत ला, दार चाउर डालत ला। ये गरीब ला देवा के बाबा सही करे हालत ला, सही करे हालत ला। ये सही करे हालत ला हो, सही करे हालत ला। ये सही करे हालत ला हो, दार चाउर डालत ला। ए भैया, ये कलकत्ता में बाबा आवे भाई, कलकत्ता में गुरु आगे भाई, गौ माता के देखे कर लाई, नीरू नाम के बइठे हे कसाई बाबा। ये इलाहाबाद में बाबा आके दार चाउर डालत ला, गरीब ला देवा के संभाले सबके हालत ला। अउ का कहे? का कहे? ये झंडाराव गंगा में तुमन सोना चांदी ला, सोना चांदी ला। ये झंडाराव गंगा में भैया सोन पैसा चांदी ला, सोना पैसा चांदी ला। ये सोना पैसा चांदी ला हो, सोना पैसा चांदी ला। ये सोना पैसा चांदी ला हो, सोना पैसा चांदी ला। ये ज्ञान नाम पान गुरु देके भाई। इलाहाबाद में बड़े बड़े प्रयाग, बड़े बड़े साधु संत बइठे रहय गा। ये ज्ञान नाम पान देके भाई, ज्ञान के लगावे संत जयकार मनाइस। अच्छा, अच्छा। खोरवा लंगड़ा ल दे दव, अंधा कनवा ल दे दव, गरीब ला दे दव, तुंहर जय जयकार होही। जयकार होही कहाथे। बाबा के बात ला मान के प्रयागराज इलाहाबाद कहत लगे गा, साधु संत बात ला मान के जय हो गुरु ज्ञानी जय हो। जय हो, जय हो, जय हो कहे लगे। बाबा कलकत्ता में आगे, गौ माता के हत्या होवय। अच्छा, अच्छा। नीरू नाम के कसाई गंगा गौ माता बर खड़गा लेके दौड़े। वाह जी वाह। नइ पाइस तो फेंक के खड़ा मारे, बमरी पेड़ में जाके अटक गे, धटका मारे, थर्रा गे नीरू नाम के कसाई, खड़ा नइ आइस। या भाई। ज्ञानी गुरु उतर गे। हाँ। काबर थर्रा गे बेटा? काबर? ए खाड़ा ल काबर ओ गौ माता ल फेंक के मारे हस? तब? ओला मार के ओकर मैं हा छाली छड़ा करके ओला सौदा बना करके बेच के दाल चावल लान के परिवार पालथों। या, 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 या। ए बेटा, हाँ। वो गौ माता पीला देथे गा, त अपन गैया ला, अपन बछरा ला गोरस नइ पिलावय, मानो तन ला पियाथे। सही बात हे जी। वो गौ माता ह लेदी देथे, तेकर कंडा बना के भोजन बनथे। ओ। बछरा ओकर बाढ़ जाथे, हल चला करके अन्न उपजारथे। सही बात हे जी। गलती का होगे बेटा, तैं गौवा माता ल मारत हस। मारत हस गा। छोड़ दे बेटा, तोला धन संपत्ति, घोड़ा हाथी, मानो या भूषण, राजलक्ष्मी दे। अउ सब कुछ दे दूहूं कहाथे। हमर पुरखा करत आवत हे, तेला कइसे छोड़बो? या। नइ छोड़न, त उही मेर कहे। का? अरे पूर्व जनम के पाप से अउ सत चरचा न सुहाय। वाह जी वाह, वाह। अरे एक दिन मौका जब तोर नरक के आही, त जाते समय तैं क्यों पछताय। वाह गुरुजी, वाह, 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 वाह। जस करत हस तस भोगबे ताता, अउ नरक जात बाबू क्यों पछताय। पछताता। वही दिन तोर एकर गौ माता के जे ठन मारे तेकर पाप के हत्या आही ना, वही दिन तोला समझ आही। पछताना होही कहाथे। हमारो कहना जी, हमारो कहना, कोई ना माने ना माने, बोली उराँव भाखा, संत साधु को सहना। वाह भाई वाह, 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 वाह। ओकर नारी ला ज्ञान आगे, दौड़। हाँ जी, हाँ जी। वही मेर कहे, मैं जान डरेंव गा गुरु बाबा। हाँ। कतका महिमा हवय तोर हाथ में, हाँ। कौआ ल तारे, नौआ ल तारे। हौ। अउ चरण सुअत में रोहिदास गुरु रहे त नीरा बाई ल तारे। तेहर राम के नाव होगे। अच्छा, अच्छा। वही गुरु आज बाबा, मैं जान डरेंव, मोला उबार ले। कहाथे। अच्छा, त उही मेर का कहे? का कहे जी? जाव लोटा में जल लाबे, पीतल के लोटा में जल, अउ बंगला पान अउ कांसी ले आबे। या। तीन चीज मंगाए, उही मेर का लिखे? का? आमियन के पालना अउ लिखेंव भवनीर। वाह जी वाह। जा नीमा बेटी नीरू नाम बिंदु कुमार, तुंहर तीनों झन के मोर बराबरी होवय सरीर, साहेब गुरु सत्य ही नाम। गुरु के पंजा हाथ में लगिस, जग जग ल धियान आगे। जाव बेटा बेटी हो, घर ले जाके देखिहा, तुंहर घर में मैस्टा के चावल दार ल देखिहा। या। कोठी बनाए हो, कोठी के अन्न ल देखिहा। ओ, सब छलकत होही कहाथे। गौ के हत्या करे ला छोड़ दो। हाँ। अउ वहां से छोड़ के फेर बाबा एके गौ ल नइ तारे। चरण अमृत मना के जब मारिस बेवा भर सतनाम के, जतका छींटा ओकर परिस ततका हटपटा के छूट के गौ माता मन आवाज लगा के गुरु के चरण के ध्यान लहरा। वाह, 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 बोले वाह। ज्ञानी गुरु की जय। जय। बाबा शिवरी नारायण में आगे गा। अच्छा, अच्छा। पुनिया नाम के माता के बेटी बेटा नइ रहय, एक महीना लाश ला बरफ म डार के राख दिस, रोज के नियाव होवत हे भैया। अत्याचार होय रथे तेन ला कहाथे। का के नियाव होय जानथस? काय? सरग गेहे ते नरक। अउ? ए सियनहिन ह तेला बतावव, नइ बताही तेला तियन खना के गड़ियावा, त कोन पंडित पुरानी बतावय? कोन बताहय ओइसना म? आय ना? हौ। एती कई दिन लाश रहिगे, बरफ में बुड़े रहय ओ शिवरी नारायण के, राजा शंखासुर उही नियाव करय रात दिन। ज्ञानी गुरु ला सपना दे लगिस। वाह, वाह, वाह। तोरे से फैसला हो सकथे राजा के कथे। अच्छा, अच्छा, अच्छा। ज्ञानी गुरु साधु संत के रूप ला लेके शिवरी नारायण के हाँ। नदी के करार में बइठ गे। बइठ गे। आखिरी होगे, एक महीना होगे, नइ जतका पंडित पुरान ला बलाए नइ बिचारे सकत हे, सब बर गट्ठा खना हो, एके ठन म डार हंव कहि। या, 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 या। ज्ञानी गुरु बइठ गे गा, एक झन नंदिया तीर म पनिहारिन आइस, जाके हाथ जोड़ के बोलिस। का बोलत हे? जात के ब्राह्मणी ने। हाँ। चंदन ऊपर लगाए का डर नहीं। हाँ। माथ में चंदन उंदन रहय, कपेट के पकड़त दौड़त आके ज्ञानी गुरु ल देखिस, तब बैठिस, जाके प्रणाम करिस। तब? कोन गांव के अस बबा कथे, त मोर गांव म घर न खार म खेत कथे। ये। अउ कइसे कइसे ये दे तहूं सादा महूं सादा, आज पहिली बार होगे तोर सन भेंट के। भेंट कहत हे। ए बबा। हाँ। हमर गांव में तैं झन रह, तोरो जान ला गंवाए बर, इहां गांव के राजा रोज के नियाव होथे फैसला, नइ नियाव करही तेला तियन खना के गड़िया दिही। या। आखिरी होने वाला हे, महीना पूरने वाला हे, कथे, हाँ। जा तैं जा, जा, तोर पांव परत हंव बबा, कथे, जी ल बचा ले। बचा ले कहि दिस। त कथे, मैं वइसना साधु नो हंव, नानक बात ल सुन के भगइया पिठरी बांध के। त? हैं? कइसना? अरे नियाव लिही नहीं तो नियाव दिही। नियाव दिही कही। मैं उसने, मैं तो संसार ला ज्ञान दे बर आए हंव। हाँ। घर म लुका के भागे बर आए हंव। नहीं भागंव कहत हे। सब कोनो आगे, नगारा बज गे, डंका पर गे, लेकिन कथे एक झन भरव नहीं आए, बोले लगिस। वाह गुरुजी, वाह, वाह, वाह। साधु आहे कथे। तब? साधु ल बुला के दरबार में ले गे। हाँ। पुकार हो गे सबके, साधु बांचिस, हाथ जोड़ के खड़ा होइस, समाज ला बड़े माने गुरु। वाह भाई, वाह, वाह। बाबा। हाँ। काय संत हो कथे। ता? ए सेनहिन मरे सरग गे धन नरक कथे। बता तो। मोर बात ला स्वीकार करिहो तब मैं बताहूं कथे। ता? स्वीकार करबो कहिस, थक गे हम। ए डोकरी अच्छा रिहिस, अच्छा रिहिस, अच्छा रिहिस, पछताव होही त सरग गय। अब बने मरिस अइसे कहिके सब ला अभिमानी होही ना त नरक परे हे कथे। या। अइसे कहि दिस। महीना होगे बरफ म बोर के नरक म तुमन डारे हो, सरग गे धन नरक मोला पूछ। हैं? त तुमन खुद सरोवत रखे हो, वो बिचारी सरग गे, नरक गे कहिथव। ई में सरो डरे हो। अतका बात ला सुनिस त सब ओकर आदत व्यवहार बढ़िया रिहिस बबा, रोटी पीठा रांधय, लोग लइका सबके अपने मान के खिलावय पिलावय गा। वाह, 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 वाह। तो माता राम के सतलोक में बासा होही मोर दर्शन ला पाके, हाँ। अउ एला धरती में ढांक दव कहिस। तब? तुंहर ला मूर्ख कोन? बरफ म रोके वो सरावत रखे हो, सरग गे हे त नरक गे हे कहि पूछथव तुमन। पूछत हव कहाँ? तो वो सरग म चल दिस, सतलोक में बासा होगे, आवागमन के रहित होगे, वो मोर गुरु के ज्ञान पागे, गुरु के दर्शन पागे। आज धन हे ज्ञानी गुरु की जय। एती बर ज्ञान वैराग भक्ति जोग नदी जगह में फुकार मार के रोवय दाई अमरौती। हाँ। बाबा महमूदास अमर बन में तपसी करके, अच्छा, ज्ञान वैराग भक्ति से पूछ के अब आकाशवाणी होगे। वाह गुरुजी, वाह, वाह। रोए लगिस, काबर रोवत हो? कोन अस ज्ञान हो, तैं कोन अस भक्ति हो, तैं कोन अस गौ माता, तैं कोन अस पृथ्वी हो, तैं कोन अस मैं चंद्रमा, तैं कोन अस मैं सूर्य के प्रकाश हो। वाह भाई। सब कइसे गर ले पोटार ले, अउ दुख के हरैया ने पोटारबो नहीं, काय करबो? हमन सब्बे जाके समाबो, मैं अंधकार कर। अच्छा, अच्छा, अच्छा। काबर ओ सतपुरुष पिता ला दया नहीं लागत, इहाँ दुख के हरैया नहीं भेजे सकत। नहीं भेजे सकत हे कहाथे। बताओ काकर इहाँ मैं जन्म लेंव? अब भी अमरौतीन महंगूदास जी से कथे। आओ। दाई अमरौती ला जनम देवत हे। हाँ। सपना देवत हे। हाँ। का बोले? का बोलत हे? ये वो दाई अमरौतीन वो। जागव, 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 तोरा गोदी म मैं बेटा होके आगे हूँ। जागव, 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 तोरा गोदी म मैं बेटा होके आवत हूँ। अमरौतीन माता ध्यान में का कहे? का कहे? हाँ, हो, हाँ, हाँ, हो, हाँ। सतलोक लाया ये हवं, सब पंथी मैं लाया दाई, पंथी मंगा लाई हूँ। बघवा भालू लेके घाटे पानी पिया हूँ। तहन गुरुदास टेम्पा धर के आ गे। या। कहे, "ए अमरौतिन।" हाँ। काय साहेब? काय? काकर मेर गोठियाथस, बताथस? हाँ हो, आवत हों, जावत हों कथस। ओइसन नोहय साहेब। ता? जेन हमन साधु संत पुरस पिता समाज के खातिर तपसी करे हन, बेटा मांगे हन ओला ना। हाँ। वही हा जागव दाई अमरौतिन तोर गोद म बेटा होके आवत हों, पंथी मंगल लाए हों कथे। अइसे कहि दे। वही ला हाँ हो हो कहत हो। अइसे। अरे भूली अमरौतिन सपना के बात। तब? तब महंगूदास बबा ल का कथे? का कथे? कहे अमरौतिन माता। वाह, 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 वाह। सुनव हो स्वामी दाता, मोर चोला घबड़ावत हवय।